और आप लोग कैसे हो? मेरा न्यू वीडियो में आप लोग का वेलकम है। फिर एक धमाका सॉन्ग लेके आ चुका हूँ आप लोग के बीच में। जो भाई मेरे गाना को सुनते हो तो लाइक कीजिए, कमेंट कीजिए, सब्सक्राइब करना भूले। यह एक अपराधी सॉन्ग है, लोइस बिश्नोई के ऊपर लिखा हुआ सॉन्ग है। और यह गाना को लाइन बाय लाइन सुनिए और मस्त लगे तो भाई के लिए लाइक कीजिए, कमेंट कीजिए, सब्सक्राइब करना भूले। मेरे ऑफिशियल चैनल को शेयर कीजिए। चलिए आप लोग इस गाना को सुनाते हैं। फेन हई हम लोइस बिश्नोई के, काम नाही करे नी कबो ना कसाई के। सुना हो, यहाँ दो बार गाना है। फेन हई हम लोइस बिश्नोई के, काम नाही करे नी कबो ना कसाई के। हमारा गौवा में नाम बदनाम भइल बा, हमारा गौवा में नाम हमार बदनाम भइल बा। जान के करते त जेल भइल बा, लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा। जान के करते त जेल भइल बा, लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा। गाँव में नाम भइल बा हो। जान के करते त जेल भइल बा, लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा। अब का कहीं तहरा से बहुत नाम बदनाम हो गल बानी हो। यहाँ यह इस गाना को ट्रैक बनवा के गाइएगा, इस गाना को ट्रैक बनवाइएगा और गाइएगा। और बबलू बिजल को थंबनेल में मेरा नाम दीजिएगा जरूर। चलिए अंतरा वन सुनाते हैं। लाई में कबो ना कोइली ना गलती, देश में चले लागल लेकिन के चलती। यहाँ दो बार गाना है। लाई में कबो ना कोइनी ना गलती, देश में चले लागल लेकिन के चलती। हमारा जिला में नाम बदनाम भइल बा, हमारा जिला में नाम बदनाम भइल बा। जान के करते त जेल भइल बा, जान के करते त जेल भइल बा। लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा, जान के करते त जेल भइल बा। लोइस बिश्नोई जैसन नाम भइल बा। अब का करी, जेल में तो बानी। या अंतरा तू सुनाते हैं। अंतरा तू सुनिए और इस गाना को ट्रैक बनवा के गाइएगा। और मेरे चैनल को सब्सक्राइब करना भूले और शेयर कीजिए मेरे चैनल को कि दूसरे के पास जाए। और जो पर्सनल गाना लिखवाने के लिए आप लोग इस गाना को आप लोग गा सकते हो आप, क्योंकि हम अभी नहीं गाऊँगा ना गाना, इसलिए। चले इस अंतरा को तू सुनाते हैं। जान के करते गइली त जेल हो, अभिले मिलन हमारा त बेल हो। यहाँ दो बार गाना है। जान के करते गइली त जेल हो, अभिले ना मिलल हमारा त बेल हो। हमारा बारे में लोगवा जान गइल बा, हमारा बारे में लोगवा जान भइल बा। जान के करते त जेल भइल बा, जान के करते त जेल भइल बा। लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा, जान के करते त जेल भइल बा। लोइस बिश्नोई जैसा नाम भइल बा। अब का करी, जेल में तो बानी। चलिए अगला वीडियो में आप लोग का वेलकम है। और मेरे गाना को सुने हो तो लाइक कीजिए, कमेंट कीजिए, सब्सक्राइब करना, गाना को शेयर कीजिए।